दाई, दीदी, भाई, बहिनी, कका, बबा, सियान मन, आज आप मन एक ग्राउंड के सच्चाई देख लेवा। छत्तीसगढ़ी फिल्म है कि हिंदी फिल्म है? ये दोनों में मिक्सर है। ये दोनों में मिक्सर नहीं है, ये हमारी छत्तीसगढ़ का मजाक उड़ाया जा रहा है, हमारी संस्कृति का मजाक उड़ाया जा रहा है, हमारी भाषा का मजाक उड़ाया जा रहा है। जी, जी। हमारी भाषा ऐसा नहीं है। इसको तो पीटना चाहिए। कौन है इसका डायरेक्टर? लेकिन सबसे बड़े सवाल ये है, जब अइसन रिव्यू हमन ला सुने बर मिलथे, तो एकर से आने वाला फिल्म म कतना प्रभाव पड़थे, येला शायद हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन हल्का म ले लेथे। अब आप ही मन बतावव संगवारी हो, का असना म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री आगे बढ़ही? माँ कसम, मोर 700 रुपये रोजी नुकसान हो गया। कैसे यार, कैसे यार? माँ, मोला बिल्कुल पसंद नहीं। और सबसे बड़ी बात तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मोर ख्याल से जब तक आप मन सुनता सलाव नहीं होहू, तब तक आप मन के जितना भी फिल्म आही, तो रिस्पॉन्स जो अभी मिलत हे, वही हाल रही। मोर सीधा सवाल हे संगवारी हो, अभी तक कै ठन छत्तीसगढ़ी पिक्चर रिलीज हो गए हे गा? भाई, एती आ तो यार। है? पाँच छः ठन हो गए का? आना तो, आना ना। सवाल ये है, ये सिनेमा हॉल में टिकट काटथे, कभू भी प्रभात टाकीज आहू, तो भाई से मुलाकात करहू। तो भाई, सिनेमा के सच्चाई कुछ और रहिथे, मोबाइल के सच्चाई कुछ और रहिथे। अभी तक कै ठन छत्तीसगढ़ी पिक्चर रिलीज हो गए हे? अभी तक छत्तीसगढ़ी फिल्म आठ नौ ठो रिलीज हो चुके हे अउ सब में ताबड़तोड़ भीड़ हे। तो आप मन ह अपन अमूल्य समय निकाल के प्रभात टाकीज में अपन सहयोग प्रदान करव अउ मूवी ला देखव। पिक्चर ला काबर देखना चाहिए यार? पिक्चर ला देखना चाहिए, ओमे हमन ला बहुत सारा शिक्षा मिलथे, घर पारिवारिक, लव स्टोरी देखे बर मिलथे। अउ आजकल वही ज़्यादा चलत हवय। अभी तक कुछ सीखे हस पिक्चर ले? पिक्चर में मोला कुछ नहीं सीखना है, मैं अभी सिर्फ यहाँ में कुछ काम करे बर समय बितात हों। मोर सपना कुछ दूसरा है, तो आगे कुछ सपना है, तो ओकर लिए मैं ह पैसा इकट्ठा करत हवं। यानी कि एक लाइन में बोले जाए संगवारी हो, फिल्म से तो सीखत नहीं है, लेकिन ओकर से सोचत समझत जरूर है। आगे पता चलत है कि आखिर नया नया चीज़ देखे बर का मिलत है, और ये एक तरफ के स्थायी जगह है, जहाँ पे रह के अपन कार्य ला, जो दूसरा काम है, साइड बिजनेस, ओला भी करत होही ना यार। बिल्कुल। ओसने काम है ना? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, मोरे कस। हाँ, ये काम में तो अपन समय बिताना है, बाकी जो अपन साइड बिजनेस है, ओमे ज़्यादा फोकस करथों मैं, हाँ। जी, मोरे कस संगवारी हो, नाइट ड्यूटी घलोक करथंव, अउ दिन म ये दे भाई मन संग घलोक गोठियाथंव, अउ आप मन के संग। ले भाई, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हाथ मिलाबे का यार? बिल्कुल। अरे। अउ मिलते रहो। चैनल ला देखथस धन नी भाई? बिल्कुल, बिल्कुल देखथों, लाइव सब्सक्राइब करथों, अउ आपो मन ह लाइव सब्सक्राइब करव। ग्राउंड के सच्चाई ला बताथन, जो हमन देखथन, बाकी ह दूध भात ए संगवारी हो। अउ वो दे देखव, मया दे दे मयारू 2 के पोस्टर जब्बर जानिक टंग चुके हे, अउ धुरंधर 2 भी हा 5 बजे के शो, 9 बजे के शो, यही प्रभात टाकीज में आप मन ला देखे बर मिलही। अब बात कर लेथन संगवारी हो, जो चार वीडियो मैं बनाए हों, ओकर रिस्पॉन्स कैसे आए हे। तो पहला वीडियो में मैं बताए रहे हों, सीजी फिल्म हा काबर नहीं चलय, जेमा आप मन भर भर के कमेंट बताए रहो, प्रॉब्लम बताए रहो कि का का समस्या है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। दूसरा वीडियो में कमेंट ला दिखाए हों आप मन ला, जनता मन के का कहना रहिस हे। तीसरा वीडियो में हमन ला ये पता चलिस बाबूलाल टाकीज बंद हो गए। अब वो पुराना दौर के सियान ह मोला मिले रहिस हे, श्याम टाकीज रायपुर में, बहुत कुछ कहिस हे। अउ मोला एक बात तो समझ आइस कि छत्तीसगढ़ में सिनेमा हॉल के तो कमी नहीं है, देखइया के कमी है। सवाल ये है कि अपनापन नजर नहीं आए। छत्तीसगढ़ी फिल्म है कि हिंदी फिल्म है? ये दोनों में मिक्सर है। ये दोनों में मिक्सर नहीं है, ये हमारी छत्तीसगढ़ का मजाक उड़ाया जा रहा है, हमारी संस्कृति का मजाक उड़ाया जा रहा है, हमारी भाषा का मजाक उड़ाया जा रहा है। जी, जी। हमारी भाषा ऐसा नहीं है, इसको तो पीटना चाहिए। कौन है इसका डायरेक्टर? अब आप मन बतावा संगवारी हो, जब हमन ला डायरेक्टर प्रोड्यूसर मन के लिए असना रिव्यू सुने बर मिलही, तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह आगे बढ़ही या यहीं फंस के रह जही? अपन राय ला मोला कमेंट बॉक्स म जरूर दुहू। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।